तोरो डोकरा ला बड़ प्यार करे। दीदी नितेश भाई के भाभी लगथे। मतलब माँ कसम, चोला सबके थर्रा गे, काबर हीरोइन घलो बगल में नजर आए हे कि पूरा कोरी खइरका घेर के रख दे। त बिल्कुल आहू आप मन का पिक्चर देखे बर। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन ला बताते हुए बहुत खुशी होत हे कि आज गुइयां फिल्म लग चुकी है आप मन के नजदीकी सिनेमा घर में, आप मन देख सकत हो। और आज फिल्म में हमन आज यहाँ आए हैं और लंबे समय में सब कलाकार यहाँ हैं, मतलब सब हीरो हीरोइन मन सब आए हैं, यहाँ तक डायरेक्टर प्रोड्यूसर सब आए हवे। और यहाँ कचाकच अभी हमारे जतना जो भीड़ हवे, पूरा कलाकार मन के भीड़ हरे। और एकर बाद के जो भीड़ रही तो ओला आप मन ला बता नहीं सकूँ कौन सा। तो आप मन तो जानते हो कि अमलेश नागेश के फिल्म जैसे ही पिछले फिल्म बहुत सुपर डुपर ही होए रहिसे, वैसने यहू फिल्म होने वाला है। और संगवारी हो, ये जो वीडियो आही, ये वीडियो के कौन सा चैनल में आही, एला मैं बता देता हूँ। ये चैनल में आही, नहीं तो समझ में मजाक कर रहा हूँ। ये चैनल ला सब्सक्राइब कर लो, लाइक कर लो। बाकी आप मन ला पब्लिक रिव्यू वीडियो बना के आप मन ला बता देबो कि कैसे है, का रिस्पॉन्स मिलत हे पिक्चर हा, वैसे जानकारी दे देबो। बने रहो वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, कैसा लगा आपको फिल्म? एक नंबर सर, बेहतरीन। साउथ में डन में ताबड़तोड़। भैया, कैसे लगिस फिल्म का? सुपर डुपर बम्पर हिट एकदम। भैया, सुपर हिट। सुपर हिट पूरा। एकदम मजा आ गया। ताबड़तोड़ जौहर जबरदस्त हिट एकदम। एकदम मजा आ गया, मजा आ गया। एकदम मोर भाई एकदम। अभी तो मैं लिखा हूँ अलवा जलवा, लेकिन दिखाए के कोशिश करत हूँ मनीष मणिपुर सर हा, और एन माही फिल्म के प्रोडक्शन में बनत हे। तो आशा करता हूँ आप सबको से फिल्म पसंद आही। हमन कुछ अलग करे के कोशिश तो करे हन। अब सिनेमा में देखो, मोला बिल्कुल बताओ, ताकि मैं यहाँ आगे आगे मैं संदेश दे वाला कुछ पिक्चर बना सकूँ आगामी समय में। संगवारी हो, देख लो। पूरा छत्तीसगढ़ में छाए हुए अभी तक के सबसे पिक्चर है, जेन अभी तक के सबसे मतलब अलग हट के एकदम थ्रिलर विलर मन घलो दो शब्द बोल दे बस मोरो चैनल। संगवारी हो, झारा झारा नेता है। सबसे पहले तो स्वागत है मोर भाई के चैनल में। इसलिए एकदम तड़कता भड़कता एकदम न्यूज़ लात रहते। तो आज मुँह तड़कता भड़कता आज जर जुरा गया। माँ कसम, चोला सबके थर्रा गे, काबर हीरोइन घलो बगल में नजर आए हे कि पूरा कोरी खइरका घेर के रख दे। त बिल्कुल आहू आप मन का पिक्चर देखे बर। अमलेश भैया आगे, भैया से आगे बोल। चलो, ठीक है। कौन सा थोड़ा संगवारी हो, टिकट चालू हो गए हे और सब आदमी मन देख लो, झोला झंकर धर के आए भैया मन, लेकिन पिक्चर देखना है, इसे कहा थे। देख सकत हो आप मन, कैसे न कैसे देखे बर कत्तेक उत्साहित है बाबा मन घलो, अमलेश नागेश के पिक्चर लगे करके। भाई देखा, मूवी इतना ज्यादा अच्छा बने, पब्लिक पहला बार। बहुत सुंदर, बहुत सुंदर, एक नंबर शानदार। का नाम है आप मन के? मोर सबिना बरी। मोर नीलम यादव। कैसे है, स्कूल नहीं जाओ? कहाँ से आए हो? जाना है ना, छुट्टी मारे हैं। छुट्टी मारे हो? सोमवार के पेपर है। अच्छा, पेपर है तो छुट्टी मारे हैं। हाँ। इतनी बार पिक्चर देखे ना। बहुत जोरदार, बहुत जोरदार है, बहुत ज्यादा भीड़ भाड़ देख के तो एकदम उत्साह, एकदम जोश में भर गया पूरा। दिल गदगदा गए। बिल्कुल गदगदा गए। अब एक बात और सर, इससे बड़े कटआउट पहली बार देखे मिला, तो ओकर बारे में का? 30 फीट के। जी सर, ठीक है। और ये फिल्म के जो हीरो हवे मुख्य नायक अमलेश नागेश जी और ओकर अपोजिट में जो है अभिनेत्री हेमा शुक्ला जी हवे। अब्बड़ सारा दीदी मन ह, दाई मन ह पिक्चर देखे बर आए हे अमलेश नागेश के पिक्चर ला। गोठ बात करबो, जानबो। और एक झन दीदी हवे नितेश भैया के, ये जो दीदी है नितेश भैया के भाभी लगथे, मतलब एकर मन से भी गोठ बात करबो, एक एक करके गोठ बात करबो। हाँ दाई, का नाम है तोर? हैं? कहाँ ला? कैसे पिक्चर देखे बता? अमलेश ला जानथो? छत्तीसगढ़ी पिक्चर देखे पसंद आथे? कब से, के बार देखे हो? पिछला पिक्चर कौन सा देखे रहे? ले शुरू होए के मया कहानी। ओकर हीरो कौन है? अमलेश नागेश। अच्छा लगथे ओकर पिक्चर ह? अउ अभी फिर से देखे बर आथे का? भुइयां। कैसे रहिस पिछला पिक्चर ह? वो अच्छा रहिस हे, अभी तक अभी देखी थी। कतना देर ले वेट करत हो? मतलब आधा घंटा। आधा घंटा हो गया। ये दाई है एकदम पोस्टर टाइप के खड़ा हो गया। हाँ, सिद्धि का। मोला लगथे तीन हीरोइन, दो जगह ना अमलेश भैया हटा के तोला हीरोइन बना देते हैं ना। हाँ, ले दाई, का नाम है तोर? थोड़ा जोर से। मोर नाम शिवानी यादव। पिक्चर देखे बर आए? हाँ। का पिक्चर देखे बर आए? अमलेश नागेश ला जानथस? हाँ। कैसे जानथस? आओ, नाती तो ही है। आओ, कॉमेडी वीडियो देखथस ओकर? ते अमलेश के पिक्चर ला काबर देखे बर आए? हमला अच्छा लगथे पिक्चर देखे ला। आओ, वीडियो देखे हस? हाँ, देखे ना का। कौन सा वीडियो? ले शुरू होगे मया कहानी। अब सियान नाम ना। तो ओमा तो लड़की लड़का प्यार, अब्बड़ प्यार व्यार करे हे। हाँ। पसंद आथे? हाँ, पसंद आथे। हमर छत्तीसगढ़ के पिक्चर ला देखना हमला बने लागथे और हमर छत्तीसगढ़ के लइका मन आगे बढ़त हे, हम बहुत खुश हन। तोरो डोकरा से अब्बड़ प्यार करे हे। हाँ? हमें तो शोले पिक्चर देखना। कौन सा पिक्चर? शोले पिक्चर। शोले पिक्चर ला देखे ला रहे? कब गए? कौन सा साल के बात है? सब लगते जाना, अंगूठा छाप करो।